सुबह के 11 या 11:30 ऐसे के कुछ समय होत हे। अउ अंशु हर आए रहिसे कि मैं अपन बर नाश्ता बनाए हव, ऐसे करके चिंटू बर भी देहे बर, है ना, मैक्रोनी बनाए हे। और एती बर रात कन के बचे हुए हे खीर और हलवा, ये सब बचे रहिसे, शरद पूर्णिमा बर बनाए रहे तेन। और एती बर खाना भी पूरा रेडी हो चुके हे। देखे हो आप मन, टमाटर के फतका बने हे, भिंडी के भुंजिया और दाल। तो फिर आप मन ला दिखाएंव कि खाना बन चुके हे, ऐसे करके ड्यूटी वाले मन अपन नहा खा के चल दे, हमन बचे हन अभी। तो अभी चिंटू के स्वेटर ला मैं निकालत हव। अब बेरा हो गे तो गर्मी लगथे इतना टाइम, सुबह टाइम थोड़ा सा ठंडा रहिथे, तो स्वेटर पहिना दे रहिथव मैं ह, ताकि लइका मन का हे अंदर म रहे नहीं, बाहर निकल ही जथे। तो बहुत कन हे मैक्रोनी, तो चिंटू ला भी खिलाहूँ, थोड़ा सा मैं भी खाहूँ। तो मिलथन आप मन से बाद में। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवन, आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा। अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। देखो हमन तीनों के तीनों स्वेटर पहन लिया ना, हमर बैग वैग ला देखत हो आप मन। तो हमन हा जात हन, आप मन वीडियो में बने रहो। सबसे पहले मोर चैनल ला सब्सक्राइब करो और लाइक करो, शेयर करो, कमेंट करे मत भूला, ठीक है? तो वीडियो में बने रहो, आप मन ला पता चल जाही। हमन बहुत लेट होथन, तो मैं अब ज़्यादा नहीं बात करूँ, आप मन से वहीं जाके मिलथन। वीडियो में बने रहा, पता चल जाही, ठीक है? तो संगवारी हो, हमन आ चुके हन जरहागांव। बिलासपुर का चिंटू ह, जरहागांव आ गे हन। और नानू मोला पानी दे हे, तो अभी तक मैं पीते हूँ, थोड़ थोड़ करके पूरते से पानी ह। फिर पीथा और फिर रख देता हूँ एती में। तो आए हमन ला बने 15-20 मिनट होगा ना, 20 मिनट। तो बैठे रहे हैं ना के चिंटू हर अब बदमाशी करे लगिस, थोड़ा सा बैठिस हे वो। एदे अम्मा खाए, एदे अम्मा बैठे हे, नानू बैठे हे, चिंटू वो बैठे हे। अब हमन कुछ खाई लेके नहीं आए हमन, काबर कि सीधा रुके नहीं हन कोई जगह। और टाइम देखो का हो गया, 7 बज के 15 मिनट हो चुके हैं, है ना? तो दिखात हूँ मैं आप मन ला किचन। अब दो तीन बारी मन ह खाना बनाए हैं, तो पहले शुरू बना से अपने बस बर मतलब बनाए रहिस खाना, हमरो बर बन गे रहिस हे और सब्जी अलग अलग दो ठो बने रहिस हे। फिर तीसरा बार अउ बनिस हे सब्जी और हमर साथ साथ कोई अउ आने वाला है, ओला देखा हा आप मन ह काव्या के चैनल में, है ना? अउ कोन अवैया है तेन ला। अउ अभी तो फिलहाल हमें बस मन आए हैं, है ना? आप मन से मिलथन हम बाद में, खाना खाए के टाइम मिलबो संगवारी हो। कोको साग बने हे, है ना? तो दिखाबो कैसना दिखात हे सकल सूरत जरहागांव के कुकरी के। यहाँ के कोको कैसना दिखात हे देखबो, है। मिलथन आप मन से बाद। हाँ। चलो, चलो, मुझे छुछू करना। अरे, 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 छुछू करना है, छुछू करने से पहले इधर आओ, इधर आओ। अम्मा का घर कितना दूर में है, बता दो जाने के लिए। बता। हाँ, इतना दूर? आते ही कहा थे, अम्मा देखिस तो हाँ, आपका घर जाने के लिए बहुत दूर है, ठीक है। पीछे तो देखो, पीछे तो देखो। ले, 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 ले। ओला मुतू करवा दे, मुतू करवा दे, मुतू करे जाके। लटक गए चिंटू। खवा नहीं लेके आई, मैंने नहीं है। खवा पूछा थी। आप तो मेरे पप्पी नहीं लिए। जय कियो बेटा। Thank you. जय कर लो। किस खाऊंगा इधर? हाँ। मामी का है। देखूं जरा, वो बाबूजी का तो नहीं है। अरे। जा तो पहले सुसु करके आबे जा। चलो। फिर देखा ना मोबाइल मुझे। हाँ। देखा। तड़ा, ये देखो, जेकर बारे में बात करत रहूं आगे, मोर छोटे बहिन जय हा। जोहार संगवारी हो। अरे देख, मम्मी, मोर छोटे चाची। हाँ। फरहार करे ला आए। फरहार करे। कुकरी भात। तो आज ही मैं भी आए हूँ और मोर बहिनी भी आए। तो आज भेंट हो गए हमर मन के और खाना वाना खा लिए हन और मैं कहत रहूं खाना सहित आए चारों जन। हाँ, तो उमन ह बाहिर में हे, इमन ह घर अंदर हे। मैं कहा था चला टहलबो कहिके, अभी खाना खा के उठे हन त आए मेर ला मैं ह बाहर देखो, मैं बिस्तर लगही। सलोनी बने रहिस हे। और देखा बर वाइट होती वीडियो में देखे होंगे घर। का का गोठिया मैं भुला गे संगवारी हो। हाँ, खाना खाए टाइम देखो, नहीं देखा पाए हूँ। तो झाड़ू लगा दिए मैं, मतलब खाना खाए के बाद। और बाल आज मैं कंघी नहीं करे हूँ, बाल धो के नहाए हूँ ओकर बाद। लेवा ना, गोठियावा, गोठियावा। तीजा के समय नहीं आ सकते। बाद में वीडियो। आओ तो चलो। नानी आई है, छोटी नानी, चलो मिलना। आओ। रिया मौसी भी आई है, अतुल मामा भी आए हैं, देखो, आ जाओ। आओ, आपसे मिले नहीं, कब से आए हैं और आप इधर ही मोबाइल में ही बिजी हो आप। नमस्ते करो, चलो सबको, मौसी को जय करो, जय करो, सबको जय करो। आजा। रिया मौसी और अतुल मामा। आजा, आओ ना। कैसे खड़ा हो गया है? मिल ना सबसे। नाटक कर रहा, नाटक कर रहा। देखो तो इसका स्माइल है। ए, ए। देखो, शर्मा गया। शर्मा रहे हैं बेटा। गेम खेलने जा रहा हूँ। नहीं, नहीं, मिल लो पहले, फिर उन लोग चले जाएंगे तो। जा मिल। फिर तुमको मोबाइल दूंगा। मैं तेरे चॉकलेट। जो चुम्मी दे दो सबको। भाई के छोड़ दे, ए दादा, ओकर गला, टोपी ल मत खींचना, टोपी ल काहे खींचत, ओकर गला म लगही। शर्मावत हे वो। शर्मा गए। रिया। सब बने बने। ये दे, तू ला। ओकर दवाई पिया। संतोषी? हैं? अगर तू ला। अतुल, हाँ, ओ दे। फोन ज्यादा बाढ़ गया। अतुल। डिक्की बढ़ रहा है। बाबूजी, बाबूजी, बाबू कहने जात, बाबू का है। नान नान रहिस जब मनिहा ले गई। हाँ, हाँ, एकदम जोर जोर से नरिया है। वो है आपके लिए क्या लाए, देखो तो, हैप्पी दिवाली बोल रहे मौसी। देखो क्या लिखा है इसमें। भूत वाला देखता तो डर नहीं लगता है। ये ले खोआ खाना। अब कब आवे रे? पकड़ो खोआ खाना। तो तैं रुक जा। कल ये चालू कर लेथे। हाँ, लगा डरथे। खाना है, घूमो। चिप्स तो है। हमारे घर आना है। हाँ, बोल। आएंगे, बोल। बाय कर दो। नहीं आता। आई, मोड़ा थे कहीं खड़े। हमर ग्रुप के आदमी मन बैठे एती बर। चिल्लावा ना रे। वे अंधियार आते जी एती। ए रे, वे कथस ते हैं भारी। काबर नहीं कही वो। का वे? तो वे नहीं है। तो ओए तो का ना। नहीं सुनाइस रे। नाना बनी का। वे सुनना लगता रे, चिल्लाए कर रही इसने वे। रे, रे। रिया। तै कोन अच? कोन अच? ओइस तो कहा था, तै कोन अच? वेव। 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 इधर आके ऐसे अब दिखेगा रोशनी में। चलो भाई, बहुत दिन हो गया वेव कह के नहीं चिल्लाया है गा। गाइस, बहुत रात हो गया है, हम लोग जाग रहे हैं। वेव। 12-1 बज गया है और हम लोग जाग रहे हैं। 12-1 बजे, 9 बज के 32 मिनट हो है। पार्टी नहीं हो रही, पार्टी हो गया, खा पी लिए। पार्टी हो रही है। नहीं, हम खाने के लिए मोर अंडा पर ये सब लइका मन 4 दिन इतना चिल्लाए, इतना चिल्लाए, इतना चिल्लाए, पूरा पता चल जाती ग्रुप के आदमी है कह के, मन का ग्रुप जी? वेव। ऐसे चिल्लाए, वेव, ऐसे कहे सब लइका मन है। एती चिल्लाए तब कोनो एक आग से छूटे रहे, ओती बर रहे तो ओती बर ले आ जाए। चलो ठीक है संगवारी, बात। हाँ, देख, पकड़, पकड़, पकड़। हाँ, पकड़, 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 पकड़। हाँ, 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 हाँ। देख, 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 देख। हाय, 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 हाय। भारी। 2 मुकाबले 9 विकेट पे बैठे हैं। आज की थम्स अप तूफानी डिलीवरीज देख के बहुत दिल खुश हुआ होगा। क्यों मैं फरारी कहता हूँ इन्हें? इसीलिए लिख तो कहता हूँ भाई। फरारी है भाई, ये इंडियन टीम की गेंदबाजी की। कभी भी निकालो गैर से, ये उतनी स्पीड से आएगी ले टहल, टहल। परफॉर्मेंस देगी। बहुत तेज भागेगी। भारत जीत गई इंडिया में, ठीक है? ले टहल, बने मोहम्मद शमी से। आज भी देखिए, ये नई गेंद नहीं डाल रही, इन्हें नई गेंद से गेंदबाजी करना पसंद है। ये फर्स्ट चेंज आ रहे हैं। साते रात के बने हे मैं हमर रोड बने साते रात के। एतके एतके में टहलत हँव मैं, अंते नहीं जात। पूरा मन डरवा दिस ना। काबर? भूत हे ओती दोती। काकर भूत हे? अब बताया नहीं जाए काकर भूत हे। बताओ। 14 विकेट निकाले थे, उसमें भी तोर फर्स्ट चॉइस थे नहीं, लेकिन इनके विश्व कप के आंकड़े कमाल के हैं, क्योंकि ये गेंदबाजी में जो क्वालिटी 140। बाय बाय। अम्मा माटी सानत हे, देख, छबई मुंदई चालू होथे। एल छाबे, ए टूट गे हे तेल ना। ये सामने सामने ला। तभे माटी रखा हे ग। हम लोग साइकिल चलाने गए थे ना बेटा, है ना मिठिया? साइकिल चला के आत हन। कहाँ जात हस? कपड़ा प्रेस करबे। ये दे रखा हे चिंटू के साइकिल ह। अउ सब लइका मन बांटी खेलत हे ती। तो ये मेर घाम आथे बढ़िया। अउ ये मेरा एदे घाम ताप सकथन बढ़िया, सुबह सुबह खड़ा होके लइका मन ए मेरा घाम आथे बढ़िया, तो एहू मन ह ए मेर बांटी खेलत हे। कहाँ नहीं जाना सर कहीं। चलो संगवारी, मैं जात हूँ चाय पीहूँ, अभी चाय नहीं पिए हूँ। जीतू जी गइस हे अभी अपन ऑफिस। कै बज गे? 8:45 हो गए हैं, है ना? तो आप मन से मिलथन हमन बाद में। वो एती बर अपन रोटी खाए के तैयारी करत हे और खाना भी बन चुके हे। खाना खा के जाहूँ कहिके जीतू खाना चढ़वाए तान भाई गे, रोटी खा के चल दिस। ये दूध, चुरचुटिया सब्जी, दाल और भिंडी। देखो, बूता करइया मन अपन बर बूता खोज ही लेथे संगवारी हो, है ना। एती बर टूट फूट गे हे कहिके हमन तो ध्यान नहीं देतेन, लेकिन टूट गे फिर भी देखो अम्मा ह ओतके ला कैसे एकदम सुंदर बनावत हे। और मिट्टी गोबर ऐसे करके लिपाई कर दिस ओला, ताकि वो सूख जही तो फिर ओमा पोताई हो जही ना, तो ओतके म ही अच्छा दिखही बाहर ह, है ना। तो बस वो अपन बूता म लगे रहिस हे, फिर नहाए खाए हन। और मैं ह अंदर म रहेंव ना, तो थोड़ा सा स्वेटर ला पहिन लिए रहेंव। तो स्वेटर पहिने के मतलब ये नहीं कि मोला बहुत ठंडा लगत हे, मोर स्वेटर ऐसे हे कि थोड़ा से ना ठंडा लगत हे ना गर्मी लगत हे, ऐसे वाला। तो मैं खाना खा लिए रहेंव, फिर अम्मा बर निकाले हंव मैं ह खाना, वो आके खाइस हे। फिर खाना वाना खा के वही मोबाइल में बिजी रहे हन, लेटे रहे हन। फिर शाम के समय होइस हे, तो मैं उठ चुके रहेंव और चिंटू ह कोई सोए नहीं देत रहिस, अम्मा आराम करत रहिस त 4 बज गया, 5 बज गया, 7 बज गया, उठ जाओ, उठ जाओ, ऐसे कहिके सब कोई ला उठावत रहिस हे। तो फिर अम्मा कहिथे, तुम्हारी मम्मी कपड़ा निकालेगी तो जाओ हेल्प कर देना लाने में, ऐसे कहिके तो निकले हे मोर संग में बाहर में, और मैं सब कपड़ा निकाल निकाल के तुरंत ही मेरे घर आ जाता हूँ। आज की वीडियो बस यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।